अब वीडियो प्ले कर दिले बानी तो सब्सक्राइब भी जरूर कर ले ताकि आप लोग के अपना भाषा में भोजपुरी के नया नया वीडियो सॉन्ग पे रिएक्शन देखे के मिले भोजपुरी भाषा में। तो लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के हमने के चैनल के सब्सक्राइब कर लीजिए और घंटी वाला बटन जरूर दबाई ताकि आपके पास जल्दी जल्दी रिएक्शन की नोटिफिकेशन मिले और सबसे पहले आप वीडियो देख पाए। भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हमने के तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी जी और हम अनिकेत तिवारी प्रणाम करते हैं और एक बार फिर से आप लोग के स्वागत बा लेके हाजिर बाइन आप लोग के भाषा में एगो नया रिएक्शन जौन गाना बा अभी नहीं समझ में आवत भैया के पलंग काहे हाला करेले। अगर आप लोग शादीशुदा बाइन तो जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताई जा। हम लोग तो भैया अभी कुमार बनी जा तो पलंगिया हाला करे मतलब समझी बड़े मतलब मजेदार गाना रोमांटिक गाना और शादीशुदा लोग खातिर बहुत ही और आप लोग बता दें कि बड़ा ही जबरदस्त एक गाना की रिस्पांस मिल रहा है दर्शकों द्वारा। और आप लोग बता दें हम रिएक्शन करते हैं गाना के 8 लाख व्यू पार हो चुकल बा 93,000 से ज्यादा लोग लाइक कर दे रहे भाई गाना 4:10 पर रिएक्शन पे बैठल बनी जा पलंगिया हाला करे खेसारी लाल यादव जी को खूबसूरत और नया और कटीली हीरोइन के साथे लेके हाजिर बड़े वीडियो सॉन्ग मतलब देखे खातिर हमरो बेकरारी भइल बा के टीजर देखले रह जानू तो जोने में देखैले बड़े नु खतरनाक पोस्टरो पे अजीब से पोस्टर लागल है ऐसे मतलब मूड के मतलब पोस्टर देख के लोग बेकरार हो गए लोग ऐसे वीडियो देखे तो इनका नाम है कल्याणी सिंह। अच्छा कल्याणी जो कि 4 आने के नाम है भाई अभी के है हमरा नहीं के माय क्वीन सालनी जी बाड़ी सीमा जी बाड़ी तनीषा नेगी बाड़ी अब की है अभी मालूम नहीं के हमारा मेन हमरा तो नाम बताएं जो अगर आप लोग 4 हीरोइन के नाम लिखल 4 हीरोइन डायरेक्टर राजेश 4 डायरेक्टर 4 राजेश गुप्ता बाड़े कोरियोग्राफर अनुज आरमोरिया जी बाड़े और क्यों बाहो प्रियांशु सिंह के थी म्यूजिक देले बड़ अच्छा प्रिंस प्रियदर्शी लिखले पड़े पवन सिंह के टीम के सारे पहले बार ही लोग टीम मतलब जोन बाटे जोन की आप लोग अलग लोग के गाना और फ्लेवर सुने के मिलत रहे अब खेसारी लाल यादव जी के साथ ही आगे बालो तो बिल्कुल देखी गलत बात होला कहे देखी एक म्यूजिक डायरेक्टर एक गीतकार केहू के ना होला पूरा इंडस्ट्री को होला और ई सब माइंड में राखल मतलब वो समझी कि वो एकदम घटिया किस्म के आदमी बड़े उनकर सोच मतलब एकदम अलग लेवल बा ई सब सोचे सबके काम बा भाई ओका काम चाहिए सबके काम बा सबके रोजी रोटी बा परिवार के अथी में ना डाले के चाहिए। तो चलिए रिएक्शन शुरू करिए। बाप रे बाप का हो ओ का देखे के मिला तो भाई अरे लड़का एनर्जी में बड़े सो ये एनर्जी है भाई रमेश की प्रस्तुति तू बढ़िया लोग बोलो भैया अभी तो इस तरह की हीरोइन नाम बताइए दो आप लोग का। अरे बाप रे बाप मजबूर को के राजा चिरंख देले रात में चिकन चिकन बलिया दबा देले दांत में सासी के कोरवा फोरवा ले पिया ये सब की भाला करेला बंद हो खतरे के वाड़ी के पाला बंद हो खतरे के वाड़ी के पाला पलंगिया जो पलंग खड़ा कइला से गाना पर एक्सप्रेशन दे रहा भाई हीरोइन के एक्सप्रेशन बड़ा कमाल की बात भाई। म्यूजिक बाय प्रियांशु ऐसी बनीला हम केवाड़ी बंद हो जाए तो भाड़ा करा तो हमको देखे ना आप लोग बताइए मुझे का पता बा अरे देखे ला वीडियो बड़ा एनर्जेटिक हीरोइन भाई बॉडी से कबड्डी खेले देखिया मुझे कोड़े सब तो इधर हिट सब कोई सिनारी मुर्गी कार को के छोड़े बॉडी से कबड्डी खेले दे है हमारी तोड़े जरूर लेकिन इंस्टाग्राम डायरेक्टर कोरियोग्राफर यूज करके वीडियो बंद हो खतरे के वाड़ी के पाला बंद हो खतरे के वाड़ी के जब एनर्जी दे अरे बाप रे बाप ना करेला मॉडल में खेसारी लाल निकल गई तुमका लगाओ कोइले तबाह पीरी यहां सुखे सारी भावना रह हुसन तने लगारी कोइले तबाह सोनू सोन देखे सारी प्रिंस प्रियदर्शी करे बन मरगी
गजब तुमका खेसारी लगा के तुमका लगा भाई। अरे बाबा। आ ये वीडियो में ना हीरोइन दिल जीत लेता है, सर्च कर रहे एगो लाइन कहनी है विभांशु तिवारी और के बाटे हो जो रवि पंडित जी बोला एगो जे खेसारी जी के डायरेक्टर बंगालिया ने डायरेक्टर रहन आशीष आशीष सत्यार्थी जी आदि शक्ति से डायरेक्टर चंदन नंदन के तीन चार डायरेक्टर के नाम तब तक जुबान पे याद रहे, चाहे गुंजन सिंह जी होगा नाच के मालकिनी वाले, डायरेक्टर गोल्डी बॉबी जी और भी बॉबी कोरियोग्राफर और एक और रहा लकी विश्वकर्मा जी के नाम, लेकिन एह में जो डायरेक्शन और कोरियोग्राफी देखे के मिला बना आज से ना ना एगो बात कहत है जो ना तरीका से गाना के फिल्मावल गेल बा, 4 गो हीरोइन के यूज कल गेल बा। देखल जाओ तो इम्पोर्टेंट है कि एगो हीरोइन बाड़ी एगो अपना सखी से कहत रही, लेकिन वो जो आप देखला ना वो जो पीछे पूरा बढ़िया सजावट लोगला ओमे जो लड़की जो रही हीरोइन बाड़ी इंस्टाग्राम पर बड़ा फेमस रही, टिकटॉक पर हमारे नाम लिखे याद आओ तो बड़ा टिकटॉक इंस्टाग्राम पर हम देखले बानी वो बाड़ी से ना हमरा पता है 4 गो हीरोइन एगो जो खेसारी लाल यादव जी जो लिपसिंग कर रहल बाड़े ओइजा एगो हीरोइन के देखावल गेल बा, अलग हीरोइन ओइजा अलग हीरोइन 4 गो हीरोइन के देखावल गेल बा, बड़ा तरीका से बढ़िया वीडियो बा। कहे के मतलब जितना वीडियो के थंबनेल और सिंपल ज्यादा प्रमोशन ना भइल उतना, लेकिन वीडियो देखला के बाद सच को तनी दिल जीत लेता, दिल जीत लेता। हीरोइन के काम तो सच में देखो भैया सही बात की एक बात भैया कहते बड़े दिल तो जीतिए लेता, बिल्कुल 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 दिल जीतता तो समझे ना नो दिल जीत लेता, वीडियो दिल जीतता और का लगे हीरोइन जीत देता है दिल। डायरेक्टर और कोरियोग्राफर साहब के बिल्कुल ही मतलब सोचिए अलग लेवल का आप लोग काम के लिए, और आप लोग के बता दें कि छोटा तरीका से हां खेसारी भी दिल्ली में अब तक हर तरफ के चर्चा होता है, लेकिन वीडियो कमाल के सैल्यूट करे वाला बाटे। पवन पाल जी एगो डायरेक्टर है, लेकिन राजेश गुप्ता जी और अनुज आर मौर्य जी आप लोग के काम दिल छू लेला, बहुत जबरदस्त काम भइल बाटे। और आप लोग के बता दी भैया कि ना कह जरा कि ठुमका लगाओ में खेसारी भैया के जैसे मेल में गिना जाला, तो फीमेल में वाला तो बड़ा जबरदस्त ठुमका लगा दिल चर्चा के विषय बड़ी चर्चा के तो विषय है स्टेप एक्सप्रेशन रोल जोन को रात के पलंगिया हाला करे, सबसे ज्यादा हॉटनेस से अपन जोन दर्शक के दिल के घायल कर। अरे तेज पांडे जी के गाना आई रहे अच्छा पलानी में जवानी रुआ था, अच्छा सुबह से लड़का आराम से मोबाइल ऑन किले वाले सब। और पहला बार प्रियांशु सिंह और प्रिंस प्रियदर्शी के जोड़ी जो खेसारी जी के साथ बोल लेवे दी महाराज हुआ इनके न्यूज वाला आदमी अलग बोले के मतलब बच्चा आदत हो जाला बोला ती लोग के जोड़ी पहला बार आप लोग के खेसारी जी के साथे देखे के मिलल बा। और इस सब गाने के पूरा क्रेडिट अगर केहू के दिहल जा सकता उ बा एंगल म्यूजिक के मालिक रत्नेश कुमार जी के रत्नेश कुमार जी ना कुमार रमेश जी के हमारा नाम लिया था कुमार रमेश जी का शूट होत रहे तो कई पिक्स भी आइल जौना में उस सामने लोकल बड़े और खेसारी जी जो टीजर में बात कर बड़े कि सारा क्रेडिट हुए भैया वीडियो शूट करेला बड़े, तो सारा क्रेडिट मतलब उनका के थैंक्स कर जाओ और उम्मीद लगाओ जाता आगे भी हमनी के भोजपुरी में ऐसा प्रोजेक्ट देके भोजपुरी के लेवल के और बढ़ाई लोग। आपके क्या नाम बा? हम बस ये कहम कि भैया आप लोग के रिएक्शन हमके कैसा लागल बताई जा, और आप लोग के गाना कैसा लागल बा आप लोग अपन रिव्यू दी जा कमेंट बॉक्स में, और हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी सब्सक्राइब कर लीजिए और इंस्टाग्राम में फॉलो कर लीजिए। जय भोजपुरी एकता बना के